सोशल मीडिया के क्रिएटर, इन्फ्लुएंसर मन निकल के हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला आगे बढ़ाए बर आज पहला आप मन के डेब्यू फिल्म है। जी, ये मोर पहला फिल्म हरे और मोर फैमिली पूरा यहाँ आए हे। अच्छा, आप मन के नाम ला तो हमन जानत हन, हमर दर्शक मन ला बताओ। मोर नाम तिरांजलि गोस्वामी है और मैं भानुप्रतापपुर की रहने वाली हूँ। अच्छा, आप मन के सामने में जो खड़े हैं वो कौन है? ये मोर मम्मी हरे। अच्छा, कैसे है वो? अच्छा हूँ। का साग खा के आ रहा? क्या बोला तूने? दाल, ओकर पत्ता भाजी। हाँ, मैं हा तो पोहा खा के आ रहे हूँ। आप मन आज पहली बार श्याम टाकीज पहुँचे हो या एकर ले पहली अउ कोनो छत्तीसगढ़ी फिल्म ला राना ओ दाई एकर ले अउ पहली देखे हो? नहीं, पहली बार आई हूँ। पहली बार। आप मन के जो स्टार है, सोशल मीडिया स्टार, अब बड़े स्क्रीन में दिखत है, कहीं ना कहीं एक माँ बाप के सपना रहिथे, अपन जो करम धरम है वो सही दशा दिशा में चले, तो आप मन के जो सुपुत्री है यहाँ तक पहुँचे है, एमा मेहनत आप मन के पीछे कतना रहिस हे? बहुत। तो करण सर के जबरा फैन जे हा। आप हम लोग को उदास कर दे रहे हो एकदम। काबर जी? आप क्यों नहीं आते हो मूवी में ज़्यादा? मैं सेलेक्टेड मूवी करता हूँ, ये बने लगथे, देखे हो ये वाला? मैं इसको 200 रुपये ऑटो बुक करके मैं आया हूँ, मैं यहाँ पे। आए हो ना, तो आप जरूर देखो पिक्चर, बहुत मैं अच्छा इसको लगा। देखने के, मैं एक महीने से मैं इंतजार कर रहा था इस मूवी का। मैं, करण भाई, एक मिनट, एक मिनट। तो हमर छत्तीसगढ़ के दाई दीदी कका बबा सियान मन, आप ही मानो सुपरस्टार, ये मन तो दूध भात है, कलाकार है। तो सवाल ये है, मैं हा पब्लिक रिव्यू के साथ ये वीडियो में पोल भी खोलत हूँ। आप मन ला शादी के पहली मया होय रहिसे? क्या बोला तूने? चला ठीक है, हमन मान लेथन आप मन ला शादी के बाद मया होत हे या शादी के पहली भी मया होगे, तो ये जो आप मन फिल्म ला देखे हव, मोला लव होगे, तो कहीं ना कहीं ऐसे कोई सीन है जो आप मन ला हमेशा याद आ जाही जब आप मन ला लव होही? हाँ, बिल्कुल। कौन से सीन है? कौन से सीन ला कहूँ यार? No comments. No comments. अच्छा, मैं सब लड़की के एक आदत रहिथे, जब कभी भी मतलब प्यार हो जाथे ना, तो वही रात में सोए सोए फिर सोचथे ओकर बारे में, हाय ऐसे बोलिस, हाय वैसे बोलिस। और ये चीज़ ना हर लड़की के साथ होथे। और ये मतलब एकदम ऐसे नहीं कि मतलब कौन सा सीन मोला याद रही, वो तो नॉर्मल है यार, वो चीज़ मतलब हर लड़की के साथ होथे। ये फिल्म के हीरोइन से मैं अभी मुलाकात करके आत हूँ। कौन से पिक्चर लगे है जी? मोला लव होगे। कब होय रहिसे आप मन ला दोनों झन लव? पिछले साल जब शूटिंग चालू हुए तब। अच्छा जी, आप मन के फिल्म लगे है 8 मई के, काफी मेहनत संघर्ष के बाद, सोशल मीडिया से निकले के बाद एक बड़े स्क्रीन मिले है। जी। यहाँ तक पहुँचे मा फर्स्ट डेब्यू फिल्म है दोनों झन के। जी। कैसे आप मन स्ट्रगल करे हव और ये सीजी फिल्म इंडस्ट्री में आप मन के पहला कदम रहिस? मोर बात करन त मैं बचपन से, जब मैं 4 साल के रहे हूँ, तब से मोर अंदर एक जुनून है कि एक्टर बनना है, एक्टर बनना है। तो मैं घर में बहुत, मतलब, बाद में, मतलब, ओमन ला पता रहिस कि ठीक है, मगर लइका मन के होथे ना, आज ये करना है, कल कुछ और करना है, और ऐसे चलत रहिस। त क्लास 9th में एक कला उत्सव में मैं पार्टिसिपेट करे रहे हूँ, हमारे स्कूल में होत रहिस। त ओमा ड्रामा करे रहे हूँ, वो सब झन बहुत तारीफ करे। त मोला लगिस कि मोला तो एक्टर ही बनना चाहिए। फिर मैं घर जाके बताए रहे हूँ अपन पेरेंट्स ला कि मोला एक्टर बनना है। ओमन बोलिस कि बेटा, 10th में अच्छा मार्क्स आही तब हमन बात करबो। 10th में लकीली मोर 87 परसेंट आ गेस। ओखर बाद में थिएटर ज्वाइन करे हूँ। थिएटर में लगभग मोर जो गुरु है राजकमल नायक सर, ओखर अंडर में मैं 3.5-4 साल लगभग मैं थिएटर करे हूँ। थिएटर करे के साथ साथ में कुछ शॉर्ट फिल्म्स करे हूँ, डायरेक्ट करे हूँ, लिखे हूँ, एक्ट भी करे हूँ। ओकर बाद में फिल्म करत हूँ। देखत हव, अब आप मन ला का लगथे? दूध भात। आप मन ला शादी के पहली लव हो गए रहिसे कि शादी के बाद? मोला शादी के बाद लव होइस हे, पर्सनली मोला। ऐसे का? आप मन के अभी तक कै ठन फिल्म में काम करे हो सर? सुरता धन नहीं? बहुत अकन यार, बहुत अकन। मतलब मैं 2001 से बनिहार पिक्चर पहली रहिस, फिर मोर झन भूलो माँ बाप ला, भोला छत्तीसगढ़िया, है ना, बहुत अकन पिक्चर, आज तक भूलन उलन सब मिला के, मतलब 60-70 छत्तीसगढ़ी पिक्चर है, तो उतने 70-75 भोजपुरी पिक्चर है, तो दोनों मिला के मतलब 150 पिक्चर त करेच हूँ मैं। त मजा आवत हे, बस अभी भी आनंद लेवत हूँ। सर, ये वीडियो पब्लिक रिव्यू नहीं है। अपन फिल्म के प्रीमियर में है, आज फिल्म दर्शकों के लिए रिलीज हुई है, तो इसमें हमारे लिए गौरव और खुशी की बात है कि हमारे छत्तीसगढ़ में बहुत बेहतरीन और शानदार मेकिंग के साथ फिल्में बन रही हैं। जनता का अपार स्नेह और प्यार, जैसा आप देख रहे हो, जनता का मिल रहा है और मुझे उम्मीद है कि ऐसा ही जनता हमारी छत्तीसगढ़ी फिल्मों को सराहे और हर निर्माता निर्देशक बड़े उत्साह के साथ ऐसे ही धमाकेदार फिल्में देता रहे। बताए नहीं आपकी शादी से पहले, शादी के बाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अरे बाप रे, मतलब नहीं बताते, देख लेवा। संगवारी हो, आज ये वीडियो के मकसद हे, जे मन शादी के पहले लव करे हे और शादी के बाद, ओ मन से मैं पूछत जात हूँ, और जे जे मन बीच में आही, ओहू मन ला घलोक पूछ लेबो। तो चलो, ये दे, कोन कोन आए हे? हाँ, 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 हाँ। ठीक जगह में हमन पहुँचे हन, ऐसे लागत हे। अच्छा, शादी से पहले आपको लव हुआ था कि शादी के बाद? हाँ, शादी के पहले लव हुआ था। इस फिल्म को देखने के बाद आपको आपके लाइफ के कोई ऐसा पल जो याद आ गया हो? अरे, पल तो बहुत याद आ रहे हैं, मगर बताऊंगा तो घर वाली नाराज हो जाएगी। क्या बोला तूने? आज हमन देखथन सोशल मीडिया में, ट्रेलर में, जी। सॉन्ग में लाखों, जी। मिलियन में व्यूज मिलथे, लेकिन जब हमन उम्मीद से दुगना यहाँ सिनेमा हॉल में खड़ा होके देखथन, तो कहीं ना कहीं हमन ला वो मया प्यार दुलार नहीं मिले। ये जो गैप है सोशल मीडिया और सिनेमा हॉल के, ग्राउंड के, कतेक फर्क नजर आथे आप दोनों झन ला? फर्क तो नज़र आथे, पर मैं आपके माध्यम से सिर्फ दर्शक मन से रिक्वेस्ट कर सकता हूँ, और ओखर से ज़्यादा मैं कुछ नहीं कर सकूँ। मैं मतलब अपन परफॉर्मेंस बेस्ट दे सकता हूँ, अपन फिल्म ला जगह जगह तक पहुँचाए के कोशिश कर सकता हूँ, और जो कि हमन करे भी हन। त मैं तिरांजलि, हम दोनों झन रिक्वेस्ट करत हन पूरे जम्मो छत्तीसगढ़ के दर्शक मन ला कि हमर फिल्म देखे बर ज़रूर आओ, काबर के हमन बहुत मेहनत करे हन। मैं जिस विषय पर बहुत बात करने आया हूँ, उसका विषय ये है कि मैं और अनमोल भाई और हमारा जो पूरा ग्रुप है, अच्छा। ये हमारा महाराजों ग्रुप है, जो हम लोग स्कूल से साथ में चले हैं। सबको दिखाओ पहले। सब लोग एक साथ हम लोग जो हैं, हाँ। वो जो इसमें फिल्म में जो काले पीले चेहरे वाले हुम बासा हुम बासा वाला जो सॉन्ग है, वो हम सब लोग मिल के ही किए थे इस पिक्चर का। अनमोल भाई मेरे को कल रात को ये बार राज को खोले हैं। और इसका चाहे सिनेमेटोग्राफी हो, चाहे फिल्मांकन हो और चाहे जो निर्देशन हो और एक्टिंग का जो बात है, वो तो लाजवाब है बेटे का। माने सभी चीज़ें बहुत अच्छा है। और हमारे आगे छत्तीसगढ़ के गायक जो हैं, वो नंबर 1 सॉन्ग उन्होंने गाया है। और ये सब सभी चीज़ें जो हैं, बराबर लगातार हम लोग के अंदर ना पिक्चर को देखने के लिए एक रोचकता बनी रही। तो ये रहिस हे संगवारी हो आज के प्रीमियर शो के पब्लिक के साथ कलाकार मन के रिव्यू। मैं फिल्म ला देख चुके हूँ, नेक्स्ट वीडियो में मैं आप मन ला बताहूँ। मोला लव होगे, मोर साथ साथ पता नहीं अउ कौन कौन ला लव होगे, मोला तो बाद में बताहूँ ना जी। ओ देखो, दिखा ना जी कैमरामैन, मोला लव होगे। एकर पूरा डिटेल एक्सप्लेन करबो संगवारी हो, काबर कि आजकल के जो फिल्म है वो सिर्फ एंटरटेनमेंट नहीं करय, आप मन ला सोचे समझे बर मजबूर कर देथे, जेकर नाम है मोला लव होगे। नेक्स्ट वीडियो के इंतजार करहू, का हमन के ओपिनियन रहा है। कलाकार अपन रिव्यू दिस, करण खान जी से मुलाकात करेन, संजय महानंद जी से ओकरो से मुलाकात करेन, और हमर छत्तीसगढ़ के ओती देखा, दिखा दोगा निर्माता जी सतीश जैन जी भी यहाँ पहुँच चुके हैं। तो वह दूध भात है। नेक्स्ट वीडियो में इंटरव्यू लेके मिलथन आप मन ला। जोहार।